तोर कका काकी मन ला शरम हे कि नहीं वो? 2-3 दिन हो गे तिहार लगाए म, टरे के नाव नहीं लेथे भाई। ले ना जी, रहन दे, उहू मन अब्बड़ तकलीफ म हवय। मैं समझथंव वो तकलीफ ला, लेकिन अपने पेट पाले बर एती फूटी कौड़ी नहीं हे, इनला का खवाबे भाई? नोनी, रोटी पीठा बनाए हस? हाँ, एदे बनात हंव काकी। तहीं झेल ददा, इमन ला, मैं तो चलेंव। कहाँ जात हस बेटा? ए, काम बुता के तलाश में जात काकी। आत आत दवाई ला ले आते बेटा। दे भाई। अउ सुन ना, चार ठन आलू गुंडा तक ले आबे, खाए के शौक लगत हे। हरदीखार डोलिया के लेवाल मिल गे हे। अच्छा। अपन आके बढ़िया बातचीत कर लेवा रे भाई। हाँ, हाँ, हाँ। अउ वो कहाँ हे दमांद बाबू हा? अही गली डहर तो निकले हे। ले ठीक हे, सौकेरहे आवा। ए ले काकी, तोर आलू गुंडा अउ दवाई। अजी सुन ना बाबू, फोन आ रहिस हे। कइसे, का कहत रहिस हे? ओ हमर हरदीखार के डोलिया हे ना, तेखर लेवाल मिल गे हे, बाबू बोलात। कब? अरे आजे। त चाचा खड़े काहे भाई, चल। त काकी कका मन हा। अरे जाना वाना बढ़िया घर ला राखत घर म रही। ले हाँ, हाँ, जावा आराम से, हाँ। ए दे, चल फिर, चल, चल, चल भाई। ले आवा बेटी, बइठा, बइठा, बइठा। एला चिन्हथच नोनी? कइसे नहीं चिन्हंव बाबू, मुड़ापार वाले भाऊ कका तो ए, पाँव परत हंव कका। खुश रह बेटा। अब जाने कोन कका के मितान कहत रहेंव तेन ला। का मितान कका कथच नोनी? ओ ना बाबू, कका के मितान ह हरेली के दिन के आए हवय, वही ला बतात रहेंव। लेकिन बेटी, मोर तो कोनो मिताने नहीं हे। कइसे गोठियाथस गा, तइसे कोलवा हाथ के तेनू हे। अरे ना एखर कोलवा मितान हे, ना सिधवा मितान हे, एखर तो मिताने नहीं हे रे भाई। त फेर वो कोन हे? होही कोनो चोर चमार। जब तक ये दुनिया म ना इंखर जइसे जोजी जोजवा रही, तब तक हमर पेट ह भरत रही। ठीक कहिथस जी। का ठीक कहिथस? मार मटक मटक के रेंगत हस, सटा सट रेंग। त रही अपन मइके म, मैं चलेंव। ए जी, ए जी, रुक ना जी, रुक ना, रुक ना।